तृष्णा वे तेरे नाम बिना, ते मैनू कौन गरीब नू जानदा ए। पर लैके नाम तेरा लंघ मैं पार जावां, ते मैनू आसरा तेरे नाम दा ए। जिंदी प्रीत कन्हैया कन्नै लग्गी जंदी, एह् बड़े कर्में कन्नै लगदी। भगवान जिसलै साढ़े पर अति प्रसन्न होंदे, ते ओह्दा फल केह् होंदा? भगवान दे दर्शन होई जान, ओह्दे बाद बी कुछ पाना बाकी रेही जंदा। लेकिन भगवान दी किरपा कन्नै जिसलै सानू सतगुरु मिली जंदे, ओह्दे बाद च कोई सानू पाना बाकी निं रौंह्दा। फिर अस सतगुरु दे वचनें पर चलचै, तां साढ़ा कल्याण होंदा। सतगुरु दी महिमा भगवान बी गांदे, एड्डी बड्डी महिमा सतगुरु दी। इक भगत भगवान गी केह् आखदा ऐ? हो बंसरी बाले कृष्ण मुरार, मेरे हाल च झांती मार। बंसरी बाले कृष्ण मुरार, मेरे हाल च झांती मार। डाढा तेरी जुदाई ने उदास कीता ई, डाढा तेरी जुदाई ने उदास कीता ई, ओ डाढा तेरी जुदाई ने। करां मैं बिनती बारंबार, मैनू दे बतला इक बार। करां मैं बिनती बारंबार, मैनू दे बतला इक बार। ऐडा रुसन दा कित्थों अभ्यास कीता ई, ओ ऐडा रुसन दा कित्थों अभ्यास कीता ई। बंसरी वाले कृष्ण मुरार। आखदा भगवान, द्रौपदी ने तुसें गी लीर बद्धी ते तां तुसें ओह्दी भरी सभा दे बिच लाज रक्खी। जेह्ड़ा कोई तुसें गी कुछ दिंदा पैह्ले, तुस बी ओह्दा गै हाल चाल पुछदे ओ। ते केह् आखा दा? द्रौपदी ने लीर बद्धी तां तूं ओह्दी लाज रक्खी, साडे कोलों सरेआ कुछ ना, ताइयों एह् मजाज दस्सी। ओ द्रौपदी ने लीर बद्धी। ओ ल्याया चौल सुदामा यार, दित्ते उसदे मैह्ल उसार। ओ ल्याया चौल सुदामा यार, दित्ते उसदे मैह्ल उसार। उसी मित्तर लिहाज ताइयों खास कीता ई, उसी मित्तर लिहाज ताइयों खास कीता ई। बंसरी वाले कृष्ण मुरार, मेरे हाल ते झांती मार। ओ डाढा तेरी जुदाई ने। ओ विदुर ने खुआए केले, ओनू होए दर्शन मेले। हाथी ने चढ़ाया फुल्ल, भज्जा आया उसे वेले। ओ विदुर ने खुआए केले, ओनू होए, हाथी ने चढ़ाया फुल्ल, भज्जा आया उसे वेले। जिस वेले विदुर दे घर कन्हैया गे ते विदुरानी घर हा, गरीब हे बेचारे। दिक्खेआ, भगवान गी भोग केह् लोआं, इन्ना बी गरीब बंदा होए, भगवान घर आई जान, गुरु घर आई जान, ते सोचदा, "मी ऐसी चीज खलां कि बड़े भाव औंदे।" दिक्खेआ ते केले हे पेदे, केले ले, भगवान दे अग्गें रक्खे ते छिल्लियै भगवान गी भोग लोआन लगी। लेकिन भगवान दे भोग लोआने कोला पैह्ले ओह् ऐसी सदैन होई गेई, खुशी दे मारे भगवान गी भोग लोआंदी, छिलका भगवान गी फड़ांदी जंदी ते केला आपे खंदी जंदी। जिस बेल्लै विदुर घर आए, आखदे, "भलिये लोके, तू केह् करा दी ऐं सदैने? तू भगवान गी सिक्कड़ खलाई ओड़े सारे, केले आपे खाई गेई।" आखन लगी, "अच्छा, फिर केला छिल्लेआ ते भगवान गी केला दित्ता ते छिलका साइड रक्खेआ। भगवान ने केला खाद्धा ते सिर मारेआ। भगवान आखन लगे, "विदुर जी, जो सोआद सिक्कड़ा च आवा दा हा, ओह् केले बिच नेईं।" ओ विदुर ने खुआए केले, ओनू होए दर्शन मेले। हाथी ने चढ़ाया फुल्ल, भज्जा आया उसे वेले। पैह्ले कर कर कौल करार, मक्खन खा खा के केई बार। पैह्ले ओ मक्खन खा खा के केई बार, तां फिर गोपियां दे दिलां च निवास कीता। ओ तां फिर गोपियां दे दिलां च निवास कीता। बंसरी वाले कृष्ण मुरारी। ओ ते प्रभु जाने जेह्ड़ा रोज ही ते आवे तैनू, उत्थे जाके बौड़े जेह्ड़ा रिश्वतां खुआवे तैनू। ओ ते प्रभु जाने जेह्ड़ा रिश्वतां खुआवे तैनू, ओ ऐडा कोरा कर विहार, किसे नाल करदा नेईं उधार। ऐडा कोरा किसे नाल करदा नेईं उधार। दस केह्ड़े सकूल विच पास कीता ई, ओ समां केह्ड़े सकूल विच पास कीता ई। ओ बंसरी वाले कृष्ण मुरार, मेरे हाल ते झांती मार, ओ डाडा तेरी, ओ डाडा। मास्टर नत्था सिंह जी केह् आखा दे? के भगवान, सानू बी तारी ओड़ो, अस बी तुं'दी सरनी लग्गे दे आं। ते मास्टर नत्था सिंह केह् आखा दे? ओ ते प्रभु जाने जेह्ड़ा रोज ही ते आवे तैनू, उत्थे जाके बौड़े जेह्ड़ा रिश्वतां खुआवे तैनू। ओ ऐडा कोरा कर विहार, किसे नाल करदा नेईं उधार। दस केह्ड़े सकूल विच पास कीता, ओ समां केह्ड़े सकूल विच। ओ बंसरी वाले कृष्ण मुरार, मेरे हाल ते झांती मार, ओ डाडा तेरी जुदाई ने उदास कीता ई, ओ समां तेरी उदास कीता ई।